बताओ हमला जानो था कि ओकरा के पूजा जब ले करो ना तब ले हम खाइब रा पूरा 40 मंडा के खेत बा हमारे ओही में चूहा दम बिल में घुसो था निकला था बेटा चलो हमला आई न तो ओकर हाथे से बनवा के खाई आधा चार के अगरबत्ती हवा में हो गई कब आया बेटा ओह नो जान तड़ू नहाए लगनी हां आ गो गाय में कहां गो गाय नहाई ना तू ही ना कलू कि नहा के आवो अगले गाड़ी पूजा कर जाला कली जुगा बिल बना कल जुग ना फूल जुग कली माने फूल माने कल कौन गीत गावा जाला रोज पूजा करन त का गाल में बामन चढ़ली जवनिया में बाणे ना सैया देवर हो दाबना मोर करी चढ़ली जवनिया में ए बा हिलाओ तू हम हिलाई बारे ना सैया देवर हो देवर हो देवर हो ताबन मोर करियो देवर हो ताबन मोर करियो ओम जय जगदीश हरि हम गाय और लागू तै ओरे को दीवाना हो फोटो के चुमेले रोजाना हो एरारो देख मान चुगल बिया हमके पति पगरी देखावे अगरबत्ती पगरी चोक ना लगी हाँ बाबा तो ना लगे ओह नो बड़ा बढ़िया गाँव सुंगा था बड़ा बढ़िया मामा सोगली बा देरे हमरा अरे मानु गुइज बिया हमके पोती पगरी दिखावी अगरबत्ती बामो ई कोमी आवाज करता है आशीर्वाद पूजा पाठ में भंग होला तो ये जंग होला बामो तुम लीला हेतर करो टिका दे दी जिंदगी पर देवी देवी प्रभु नाराज हो जाएंगे हां बामो जा हमरा के नल पके पानी ले आओ जल में पिए के बाद हेलो मंदिर में दिखाई ओम जय मेहरारू देवी हे प्रभु साक्षात दर्शन दे ऐसी पत्नियों से मर्द को दूर करें आलू बैगन के खेत में खाड़ करें ऐसी दुल्हन को ओम जय प्रभु देवता मेहरारू ओम जय सुगंध लो बामा भूख में बानी चूहा कबड्डी खेल के थक गई खाना तो बनावल ही नहीं खूब तू बना के लिया वो हम थोड़ा बनाई पूजा पाठ हो गया जा खा ले खोस देबू के खोसे के पड़ी मामा एगो रानी के निहुरैले बानी ओकर बिल हो जानी इने से तो ठीक है बाबा की जाई धरा धरा तब बड़ी दिक्कत न हो जी लास्ट में खोस दे ना राम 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 नेता पाड़ा भर के हो गेलो के बहल ना छूट मामा भूख में बानी भूख में लिया आवा जल्दी गांव घर में लोग कहला कि मिलजुल कर अब न त आके चल के काम दी का काम दी मरत त हमर 6 महीना खातिर सूरत गइल बा ना आ तनी कनी है उनकर लइका के नेउर के तनी पहुंचा द हमर चुरवा के बढ़िया कुटा जात नाही पैसा देबू तब पैसा पे सब मरता हमार मत रहला राहुल कौन नहीं बोला कि ना बिजली के तार जोड़वा लेवे नी जा अब जोड़ो यहां तक बिना पैसा के तक बताई हम पैसा पे खेला खेलाबो सुदामा भौजी प्रणाम का हाल चाल बड़ा आज हंसी खुशी से ओ हो प्रधान में उठवा का आया सो
मेहरारू अगर ऐसा ही जानत मानत रहे ना तो प्रधान ना बहुत कुछ करो। कह डीएम बन जइबो, डीएम पीएम बन जइबो। हां देखा तारू ना का ह उ का ह? नेताजी लोग कुल पे नहीं ना जा। एगो बात कही, तहार मेहरारू कतना मान जान करले पूरा गौवा जानत बाटे हो। हम का पूरा गौवा जानत बाटे। जानत बानी कि हमार मेहरारू के प्रचार पूरा गांव में फैलल होई, काहे से कि मर्द के कहाई अपन मेहरारू। मार के हगा देले रहे एक दिन खड़े पे ना। देखा देखा टीका कैले होई। उ जरूर टीका बा हो। ब्रांडेड टीका करेले ना। अच्छा हां अभी तक कहिए तरह के टीका कर लगल, तिल चाउर से चुमे लागल। हम इहे गावे गावे दुआरी दुआरी जाके सुनल चाहतनी कि कर मेहरारू कैसे अपना मर्द के करते छ। अरे सत्यनारायण हो तो कहत रहे कि एक दिन सवेरे सवेरे ना जाना मरस पेटे पेट की चोट भर हग देल रहा खटिया पे। आयो रे मां तू का कहबू भतार के बैठ कर आवत मामा मामा अब हो कर आवत है ना जे है तो गलाऊ देखो ये ऐसे मत हम मर्द के घर दिन नतिया दोगला मुंह फुकना ना हम रोज करिए ना फोनो पे करिए ना नतिउ के। हमार मेहरारू पति परमेश्वर धूप अगरबत्ती दसांग का ना देखावेले तोहरा के तवार के तो हुमो करेले तब तो हमारा बुझाता तू मुंह अब धरती पर ना। बताओ तो हम बमला केन कहा गायब हो गइल बाटे, घंटी हिला हिला खोजत हन। ए खेदानी बड़ा बढ़िया ले बालू वो चीज बड़ा बढ़िया महकता है गमकता है। बात बोल गंदा बात। हम गंदा बात बोलता नहीं छोड़ दे मारे लू हाथ छोड़े लू बमला बमला हां मारा अपन बमला तो बमला से तर का मतलब बा ओकरा के ओ एकर मतलब बमला के पूजे लू पूजा करत रू ऐसा नहीं चलो ना ओकरा खिचड़ी बना के बात ओकरा के पूजा पाठ हम ए मर्द भर सकर का तो हल्ला भइल बा गांव में त जा देखा तब। अरे बा निकाल करता हूं एगो बात गांव में तार मर्द के हाला हो गइल बा, तार मर्द सीना उतार के चलता पूजा के सीना रो कटवाई में सने काट हेदर खड़ो। तू कैसनो कट कटवाओ अपने छिनार बोले हमा के छिनरो कहत रू एहे लोर के ना तो तार बाबला जाके सीधारी घरवा लाइन मारी तो सीधारी घरे हां चोइता छोलावता कुटिया बाना ओकर मेहरनवा से के प्यार मोहब्बत करता। तू पूजा कर गांव में गांव घूम के खुटी अपना खाती बनवैले आई पूरा रो दूसरे में ठोका ठोकी जा मत भाई कहिया। सीधा आप कुछ बताओ तो घरे एक ना तो घंटी से घंटी लेके काय मारत रो मारना घंटी से सीधारी पूजा कर बाबा सीधारी आ रही रखले बिया ना सीधारिया के पतो ओ चोइटारिया ना खुटिया बो कब नाम बदल मेहरारू के कोनो जोड़ा बा ओहो उ त पते रही आ पूरा पता गांव के चल जाई कितना तारीफ करत अरे रही। तू जानत नहीं खू अच्छा ई बतलावा इतना पूजा पाठ कर देबे त मुंह बना कबो मैंने पूजा पाठ करे वाला आदमी ना मुए ना और दुआया बढ़ जाई 5 साल। Oh no! टाइम हो गेल काम मेहरारू के पूजा करे के आई जा जायदा तहर मेहर भेजा देख ला कहत रहलू ना हम दिखाई तनी ना त कहत रह पूजा हमर कद प्यारी करते बेटा देखा कर से देखा तो मार के देखा खुटी पटांगा तला खुटी पटांगा गइला तू सीधारी के चोइता छोड़ा होतला जब गोला कमा गोला हला ना घंटिया हम ने कथा नहीं हमें जे बैठ हब हमार पूजा कर दोपहर में हमार पूजा होल देख नाती कहत रहला कि 8 घंटी हिलावेले उम्र लंबा हो गई मर्द मेहरारू के प्यार है ए बारो छियतरो हम 12 बजे से हमार पूजा होला 6 बजे से इन कर पावन मर्द के नाम पर कलंक ए नाती मेहर माऊ के मेहर साड़ी फिजाना तार सास है ए फोटो नेट लगी जा पर सास करे जी के उद्घाटन मक्खा मत दे बता हटा हटा दे रे
ओम जय मेहरारू देवी। अपन है घर देवी के अपन घर के पागल इले बौरा ना रो घर पहिले बारू आ तू छिन रो अरे अगरबत्ती देखा मतलब देखा देखा रुक रे, हिला देवी का मैं सिस्टम। देखाओ देखाओ। ओम जय भौजी देवता, अरे अपन कब मरद बेटी से कहत दूर रहला? रहा, हमारा के लभार चुना। खोला बेलत ए जे कुछ होई अब चल ओकर से मार देला पदी मुंह जई हरे। खोल के बेटे हमारी खोल के हमारी जा रारो पूरा गाँव पुजवावा जाके तारू अपन बता के बेगे दल दूसरा के रख दे तारू जानतो हमरा के देखिए घोर पी के साइज कितना बा सिंचन बाबा से बतियावे भी कबो कबो, तब का आलू कोड़े जाली तो हमार मारदाल के उन्नीस बा सिचन बाबा से तार में हरी पगली बतिया थे नाती ऐसे धुआं दिया पगल चोदी यही से पगली से ए भोसरो निकला बहरिया सुना। तू चल राड़ो कही गई उनकर आलू चलो मैं फोड़ देहल जा। बड़ा हमके गाड़ी देले बड़ी बनिहार बनते बनिहार की मालिक बन के राती में कुड़ल जाई मुसलमान लेखा, आ रजाई के खोल लेके चलल जी, वही में भरल जाई। भर लिया पिछवाड़वा में भर लिया ना तू आलू के खोली में कहे के भरबा भर ले पिछवाड़ा घुसर के गोले भर ला जा उमा कतना आटी चिन्हरो हम पे लागो तई भागवावतिया हो अरे नैहर में 4 गो लेकन संग भाग रहली।